वर्षा प्रमाणे वनमहोत्सव प्रोग्राम जो आम्ही करता तिन्ही पंचायतीन तेन्ना दिफ्रांक साल्वादोर बिंदून आणि चुकून तो आज आम्ही घडून हाडला. वनमहोत्सव कार्यक्रम करता असताना देर आर लॉट ऑफ सोशल मेसेजेस which need to go to the people of Goa, to the people of my constituency. एक इम्पॉर्टंट असा की आम्ही आमचे पर्यावरण राखप. There are challenges with the present government, challenges of health, challenges of environment, challenges of finances सगळं असताना एक इम्पॉर्टंट जाता की आम्ही आमच्या लोकांक कशें सांबाळटले काय म्हणून ताज्या खातीर तांकां ऑपॉर्च्युनिटीज तयार करप. खुबशे शेतकरी कोण शेतीक परत गेले, खुबशे यूथ आमचे शेतीक परत गेल्ले आसा, तांकां कशें फुडें व्हरप हाजेर आमी गजाल करून एग्रीकल्चर स्टार्ट केलें in a much bigger way than what it was in the last few years. खुबशे youth attract झाले. Similarly, in terms of environment, आज environment degradation जायत आसा. सेंटराचे प्रोजेक्ट जावचे म्हणून हांगाचे रिमोट कंट्रोल चीफ मिनिस्टर हँडल करता आणि मोल्या सध्या हातान घेतला की मोल्या वाट लागचे विच इज सपोज टू बी इन द वायल्ड लायफ इन द वेस्टर्न घाट्स विच इज सपोज टू बी अ प्रोटेक्टेड एरिया. आता हे जेन्ना करता तेन्ना एज वी रेज अवर वॉइस वी नीड टू एन्श्युअर अफॉरेस्टेशन कंटिन्युअसली टेक्स प्लेस वेन दीस पीपल आर आउट टू फिनिश गोवा. सगळ्यो गजाल्यो फुडें वता आसतना वी हॅव टू सी दॅट वी आर नॉट डिपेंड ऑन एनीबडी बट इंडिपेंडंट आणि ताज्या खातीर एक सोशल कॉज सोशल मेसेज पास करप थ्रू दीस वन महोत्सव बिकम्स अ इयरली प्रोग्राम आणि वर्षा प्रमाणे आज हो प्रोग्राम तयार करून हाडला. वी ऑल्सो टूक द ऑपॉर्च्युनिटी ऑफ पासिंग स्ट्रॉंगली अ मेसेज ऑन कोरोना. कोविडा खातीर प्रिकॉशन्स कितें, कोविडा खातीर आमी कितें करपा जाय, आमी कशे गजाली हातान घेवपा जाय आणि कोणीय समज मुख्यमंत्री म्हणटा भिवपाची गरज ना, ताका अजून अस्तित्व गोंयचें कळूं ना, ताका गोंयचें पडलां ताकाच कळटा. ताज्या खातीर आमी आमच्या लोकांक सांगलां की भिवपाची गरज आसा, ताज्या खातीर घरा रावात, स्टे होम, स्टे सेफ, जाय पडल्यार भायर येयात, डिस्टन्स मॅनेज करात, मास्क घालात आणि एन्श्युअर दॅट ऑल प्रिकॉशन्स आर टेकन बाय किपिंग हायजीन एट इट्स अटमोस्ट प्रायोरिटी. ह्यो गजाली आज सांगच्यो पडटा कित्याक गव्हर्मेंट हॅज टोटली फेल्ड टू सपोर्ट गोवा एंड गोवन्स इन द टायम ऑफ दीस पॅन्डेमीक. आणि हे सगळे मेसेज जेन्ना पास करता एक विश्वास आसा की आमचे लोक हे वनमहोत्सव प्रोग्राम बाकीचे आमी जे अवेरनेस तयार केला ते आपल्या बाकीच्या लोकांक सांगून वी विल एन्श्युअर दॅट द थीम ऑफ पोरवोरीम क्लीन आणि पोरवोरीम ग्रीन जे आमी पोरवोरीम रायझिंगान घेतल्या ती सातत्यान आमी लास्ट 12 वर्सां करीत आसा आणि फुडें करीत रावतले.